श्री राम नाम जपते रहो। और जब लग घट में प्राण, कबहूँ हक दीन दयाल के भणक पड़े नी कान। श्री राम नाम जपियो नहीं और ना करियो हरि संग ये। अब पिछताया क्या होवे नर चिड़िया चुगगी खेत। राम नाम जपते रहो जब लग घट में प्राण, कबहूँ हक दीन दयाल के तो भणक पड़े नी कान। कणी कणी भगवान 24 घंटा रे मायने हेलो होणी से। और भगत री करुणा जरूर सुणे। सुणे। क्योंकि 100 भाठा बावे नी, एक भाठो निशान माथे जरूर ही लागे, लागे। निशान माथे जार लागे। वाह। भगवान कणी कणी आपां रो नाम जरूर सुणे। अरे, अरे। विश्वास राखोला। आज। और जे अगर नहीं जपियो राम रो नाम, जय हो। तो बड़े बड़ा कोई मौको कोनी है। हाँ सा। चाहे गावण आलो होवे, चाहे श्रोतागण होवे। ये हे तूने हीरो सो जन्म गमायो, भजन बिना बावरे। हाँ, सबने लागू है आ बात। अरे। गावण आला ने हली लागू है। हाँ, हाँ। हाँ। क्योंकि जाणबूझ तो आदमी होवे नी। हाँ। जिके ने भगवान ही माफ को करे नी। जय हो, आंधो अणजाण बराबर होवे। और अणजाण आदमी जिके ने भगवान ही माफ कर दे, गोलियां की कोनी के। जय हो। हम कल हाव रही गए। हाँ सा, सावधान। सावधान रही गए। राम नाम जपियो नहीं, ना करियो हरि संग हेत। अरे, अरे। अब पिछताया क्या होवे बंदा, थारी चिड़िया चुग गई है खेत। भरिए भावजे में। हाँ, भरिए भावजे रे माई में। जय हो, मानुष तन भावजो ही है। क्योंकि ओई अवस्था अनुसार तोल दी नाम फूटरो लागे। लागे, लागे। अवस्था अनुसार कई कई ने बूढ़ा होया पछे राम राम कर ले, बूढ़ा होया पछे हास ले ले, उन्हें जी कोई घणो ही है के। हाँ, हाँ। भाई थारो मारो कर, ओधारो कर, परमटा हूँ लेणो पड़ी। अरे। किस्ता हूँ। वाह। क्योंकि बुढ़ापो आवे नी जण शरीर में व्याधि वापर जावे। हाँ। बीमारी। हाँ। और आज टाइम में हगळी बीमारी है। अरे। कबीरदास महाराज ये भजन चौपाई में स्पेशल बात बताई, बालपणा भज लीजिए, जेज न करजिए मेरा बीर। वाह। काल बुढ़ापो आवसी, थारो मन धरे ना धीर। धीर। हरि रे गुण गाय ले रे जोगिया, तेरो जब लग सुखी शरीर। शरीर, जिते शरीर ताजो होवे, हाँ। जिते ही भगवान रो नाम, धन माया सब चोखी लागे। अरे, अरे। काया नहीं है तो माया किस काम की है? वाह। तो भजन है, संत महापुरुषां रो भजन है जिको एक दृष्टांत है। हाँ। भजन एक दृष्टांत बतावे कि आ बात है, इयां करिया आ बात होय के। अरे, अरे। अब करे तो मर्जी थारी है, नहीं तो कलडावण आपरी। केरी बाप री कोनी, और कलडावण भूख घणी राखोड़ी को रे नी। अरे कलडावण भूख घणी राखोड़ी को रे नी। अरे, अरे। तो भजन है संत महापुरुषां रो, काई केवे? ये जानी जैसा। अरे भजन सरीसा सुखी है नहीं रे। आपरे ई एरिया मायने शायद तोल जी अर्जुन जी थाने तो ठा ई है रे, होणन आला ने हगळा ने ठा है, सत्संगिया सब हूँ बढ़िया आपरे जगदीश जी पलावण आला। जगदीश भाई बहुत ही अच्छा भजन गाया करता, बाणिया रा, सत्संग रा। आछो बार कने ले हो तो आछी भगवान की कृपा ही। आछो बारो गळवो। आज हमें बे संसार में है कोनी, बारा चेला है जिका आज घणा ही गावे, लेकिन बा जगदीश भाई वाली माया तो बा ई होती। हाँ, जहाँ सीताराम दादा वाली हागी बात है। अरे भजन हे सरीसा सुखी है नहीं रे, हे करके देख लो विचारा। काई करे रे? अरे भजन सरीसा सुखी है नहीं रे, करके देख लो विचारा। अरे भजन करियोड़ा हरि तीरथ जावो। बोले भगत और भगवान की। बोलो संत गुरु दीन दयाल की। गुरु विश्वकर्मा भगवान की। बोलो श्री विष्णु भगवान की। भजन सरीसा सुख है नहीं, चाहे करके देख लो बिचारा। बिचारा। भजन करियोड़ा नर तिर गया, पापी डूबा है मंझ धारा। धारा। जिका भगवान रा भजन करिया है, बे सगळा तिरिया है। अरे सा। इस संसार रे मायने राम राम री एक निसरनी है, जग में सुंदर है दो नाम, कृष्ण कहो चाहे राम। राम। जग संसार रे मायने दो नाम फूटरा है। अरे। राम नाम की निसरनी धर अंबर बिच है एक। वाह। राम नाम सुमरन करिया बे तिर गया संत अनेक। अनेक। राम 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 करता करता भगवान द्वारा बेड़ा पार कर दिया। और भगवान रे नाम रे माथे राम रो नाम झालियो। अरे, अरे। और भगवान ने जे कोई गिरस्ती रे मायने आपणे जंजाल घणा है। हाँ। माया जाल है। हाँ। और संसार सागर है। इमें कई हंसा और कई बागड़, खांचा ताणो घणो है। खांचा ताणो घणो है इनमें। हाँ। भाई, ओ तो कहण के रे काई राम नाम करूं के राम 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 रटणो हरू कर दे भाई। जय हो, गिड़के चाड़ दे, गिड़के। गिड़के चाड़ दे। वाह। अबे वो नाव पकड़ता तो पकड़ लियो। अरे काटो। पण ई माया जाल मायने वो फंस्योड़ो होतो। हाँ सा। एक दिन कोई वो नाव हो जिको आगो पाछो गयो राम राम आलो तो। भाईड़े ने वो नाव याद आयो कोनी, कने बैठे बैठे विचार करके घोचो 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 भगवान रो नाम रटणो हरू कर दियो। हाँ सा। भगवान पूछ्यो जार भगत ने, भाई ओ नाम? हाँ। के भगवान रो लेऊं। अरे। लक्ष्मी जी पूछ्यो, महाराज, ओ नाम थारो कद होतो एड़ो? हाँ, नहीं दीजे तो नाम कद आयो महाराज? हाँ, श्री हरि विष्णु ओम विष्णु ए नाम तो सुणिया। हाँ। पण ओ घोचो नाम कद रो हो? वाह। के ओ पार्वती, और संसार है। हाँ। ई माया जाल मायने ई नाम तो हूँ पकड़ियो। जय हो। बाकी उलझाड़े रे मायने वो नावड़ो तो इरे वो छूट गयो और ओ नाम पकड़ी गयो। हाँ, इरे नाम तो वी नाम ही सारे ले रियो है। अरे। पण हम इन मन तारनो पड़ी। वाह। के इन तारो कहाँ, ओ विश्वास मारो करियो है। हाँ। जण के भगवान बिल जरूर तारे। तारे, तारे। भजन सरीसा सुख है नहीं, चाहे करके देख लो बिचारा। भजन करियोड़ा नर तिर गया और पापी डूबा मंझ धारा। धारा। धिन धिन ध्रुव प्रहलाद ने ज्यारा पिता लीना है लारा, लारा। लारा। प्रहलाद जी महाराज एक हिरण्यकुश रे घर रे मायने जन्म धारण करियो, भला रे बुरा होत है, बिगड़ जात है वंश। वंश। हिरण्यकुश रे प्रहलाद जण उग्रसेन रे कंस। कंस। अब प्रहलाद जी महाराज गुरु आज का सिरिया दे दी हा। जय हो। सिरिया दे दी, उन्हें ज्ञान प्राप्त होयो, राम नाम री खबर ला दी। जद वां राम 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 रटनो हरू करियो। जय हो। धिन धिन ध्रुव प्रहलाद ने ज्यारा पिता लीना लारा, राम राम छोड़ियो कोनी दुख सया अति भारा, भारा। भारा। भजन सरीसा सुख है नहीं, चाहे करके देख लो बिचारा। बिचारा। राजा री पटराणियां रूपा मीरा और तारा। तारा। नाम झाल निर्भय भई ऐसा राम जी है प्यारा। प्यारा। भजन सरीसा सुख है चाहे नहीं, चाहे करके देख लो बिचारा। बिचारा। नगर उजीण तजी भरतरी। जय हो। राजा भरतरी जैड़ा राजा कठे भाई? हाँ सा, सतवादी। हाँ, सत्यवादी। पंवारां तणी पृथ्वी, पंवारां तणी पृथ्वी, पृथ्वी तणा पंवार। अमर हो जाई रे राजा भरतरी, जब तक रहे धरतरी, तो नाम चालेगो गोपीचंद और भरतरी। भरतरी। नगर उजीण तजी भरतरी, सुल्तान है भखारा, भखारो धणी सुल्तान बादशाह होतो। जय हो। इतो नामी बादशाह होतो। हाँ। जिके ने ज्ञान एक दासी प्राप्त होयो। हाँ। गावणाला तो बैठा, पण थोड़ो वेवरे देऊं, घणो को दूं तोल दी। हाँ। तो दासी ही जिकी भी बादशाह रे महल री सफाई करने वास्ते आया करती रोजीना हमेशा। हाँ, ड्यूटी लागोड़ी। बीरी ड्यूटी होती। वाह। एक दिन दासी महल री सफाई करने वास्ते आवड़ा। हाँ। बादशाह मन में विचार करियो, हम महल री साफ सफाई करी, जिते आपां घूम फिर आ जाओ। हाँ, थोड़ा टहलियो सुबह सुबह टाइम। हाँ। बादशाह जी घूमण वास्ते जावे, दासी मन में विचार करियो, धाड़ो पशु तो पछे ही कर ले, हाँ। और बादशाह लो गिद्दो पड़ियो, आपणो तो अपर घरे हात पीढ़ी में को धारीजे नी है। हाँ, हमारे को धारीजे नी। और ई माथे बैठ पणार मन मोह ली तो काढ लो, काढ लो। काढ लांगे। हाँ। दासी वे झाड़ू और मसोता हा जिका तो मेल दिया। अरे। बादशाह जी री सुख भरी सेज होती। वाह। गिद्दे रे ऊपर बैठ्या जाणे कोई बाईसा ने घी पार होण्या। ये को जाणे जहर दियो है, बेहोश। हाँ। कई ताणो बादशाह घूम फिरता आपणा आर महल रे मायने आ देखे तो दासी। जय हो। उण सेज रे मायने सूता। ए हे, फूसबाजी करण वाला ही देखो, गिद्दां रे माथे हूण लगा, केड़ा भोगना फूटिया तार दी। हाँ। अब बादशाह मन में विचार करियो रे, ले म्हारे गिद्दे ऊपर बैठणे री हिम्मत कियां पड़ी? विचार करे जेड़ी बात है। बादशाह ने क्रोध आयो, कोरडो उतारियो। अल्लाह। 25 कोरडा तो अणगिणती रह गया। ए हे, गिणिया ही कोनी, नॉन स्टॉप। Non stop. जय हो। 25 कोरडा पड़िया नी जणे दासी री थोड़ी नींद खुली। जय हो। आ नींद खुलते ही हंसणा हरू हो गया। अल्लाह। बादशाह मन में विचार करियो, हूँ कोरडा ठोकूं, आ हंसे। भाई बात है, इतनी के तो ठीक है, हमें कोई गलत हवा बहगी कांई यार ऊपर कर। हाँ, पांच कोरडा मुन्ना फेर और दीना। जय हो, आ ले लो इनाम में बड़े। ज्यां ई कोरडो पड़ियो नी, ज्यां ई दासी खटखट हंसणा हरू हो गया। वाह, वाह, वाह। बादशाह मन में विचार करी, बेटी बला कोई बीजी है के? हाँ, बात कोई और है। कोरडो तो मेल दियो दासी ने, हाथ जोड़ के, ओ दासी। हात ही गुना माफ है। हातों ही गुना माफ है, और कोरडो को मारूं ने मैं? ए, बात बतावणी पड़ी। पण एक बात रो म्यानो बतावणो पड़ी। हाँ। के पूछो, के पूछां कांई बेटी बाप, कोरडो पड़े नी जण चामड़ लारूं दुरड़ी तो ही आवे। आवे, आवे। नींद पाड़ोसियां को आवे नी के? हाँ। थारे कोरडो पड़े जी हंसे, ईरो कारण कांई? हाँ। के बादशाह हुक्म, ना पूछो ना। हो। कारण है। कारण? के नहीं, बताणो पड़ी, हातों गुना माफ है। अरे कारण पूछो बता, राज ए महल छोड़णा पड़ी। समझ नी लागी कोई दाणे का क्या दाणे रे भाई। जय हो, जय हो। अब बादशाह दो चार बार पूछे जण दासी के, ओ बचन? के बिल्कुल बचन है, कोरडो को मारूं, बाप री सोगन, ओ पड़ियो है जे के। बात तो फोरू ही कोनी। हाँ। दासी हाथ जोड़ के, ओ हुजूर। हाँ। बात एड़ी है कि हूँ सिर्फ पीर माथे पांच कोरडा। 5 ही मिनट हूती। और 25 कोरडा। एक हाके बढ़िया है। गिणती रा मिलिया है। हाँ। और पांच कोरडा है जिका मुन्ना फेरा मिलिया है। ओ इनाम रा। तो थाने तो अठे कई दिन हुग्या लिटता ही गिद्दे रे ऊपर। ए हो, थारे ऊपर कोई उस्ताद है। थे म्हारे कोरडा ठोकिया, थारे ही कोई कोरडा ठोकण आलो है। ए हे, बादशाह रा डोडा उतर गया। बादशाह ने ज्ञान हो गयो कि वाकई कोई आपरो है। हाँ, हाँ। तो आपां बड़ा है। जय हो। आ बात ध्यान राखणी है बोलो। हाँ। आपां अठे बैठा बेटा पोता कनो और हिसाब लेवां। हाँ। आपां रो कोई हिसाब लेवण आलो है। जय हो। तू करे ओले ओले। भगवान लिखे ऊपरले पाने। भगवान न्याव रा न्याव, हाँ। इन्याव रा इन्याव, दूध रा दूध, दूध पाणी रा पाणी। तेरी नेकी बड़ी नहीं, उनसे छुपी, सब देख रहा है भगवान, मत भूल रे इंसान। जियो बाबा, जियो। अरे, अरे। जद के नगर उजीणी तजी भरतरी, सुल्तान है भखारा। वाह। सुल्तान बादशाह ने ज्ञान हो गयो। हाँ सा। मुट्ठी में दिता बस्तर ले पणा बन रे मायने रळ गया, भगवान रे नाम माथे निर्भय हो गया। अरे, अरे। तो खाली केवां, केवां, यहाँ दिया तो राज छोड़ दियो, पाट छोड़ दियो। थाने केवां तानसेन को छोड़ो नी, करनो कांई। बैरी घणा मत कहो ना, रोग लागी। के हम छोड़ दे हो धीरे धीरे, थोड़ी थोड़ी फोंक लेवां आजकल तार जाते। गौड़ बंगालो गोपीचंद तजियो, छोड़्या राज रा व्यवहारा। व्यवहारा। बंगाल रो धणी राजा गोपीचंद हो। हाँ। लेकिन ज्ञान हो गयो। ज्ञान हो गयो। अणभेरो ज्ञान होवे ने आदमी ने। हाँ। दियां तो डांप आवे। हो। चोखो खरो खरपणो चेपियो होवे ने एक। अकल शरीर उपजे दियां आवे डांप। अरे बाबा, अरे। यो, कुंजे री सीख फलते तक ही रवे। बाळों तो फिरे ताई रहे भाई। हाँ। भजन अंत में केवे, अनंत किरोड़ संत तिरगे, ले ले नाम का सहारा। जय हो। अनंत किरोड़ संत होता जिका ई नाम तिर गया। जय हो। केवे नवला राम हरि ने नाई भजे, मारा धूड़ है जमारा। जमारा। भजन सरीसा सुख है नहीं, चाहे करके देख लो विचारा। विचारा। बोलिए भगत और भगवान की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। जय हो।